तन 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 नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम् आसुरीं योनिमापन्नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम् आसुरीं योनिमापन्नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम् आसुरीं योनिमापन्नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम् आसुरीं योनिमापन्नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम् आसुरीं योनिमापन्नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम् आसुरीं योनिमापन्नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम् आसुरीं योनिमापन्नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम् आसुरीं योनिमापन्नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम् आसुरीं योनिमापन्नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम् आसुरीं योनिमापन्नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम् आसुरीं योनिमापन्नामूढा जन्मनि जन्मनि मामप्याप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम्